बड़का समाचार के बाद अब बेरा होगे खबर छत्तीसा के। पर्यटन नगरी रतनपुर म रिहायशी क्षेत्र के हर चौक चौराहा म खतरा मंडरावत हे, काहे कि इहां के सार्वजनिक क्षेत्र म चाय के दुकान अउ नाश्ता के ठेला मन म घरेलू गैस सिलेंडर के अवैध रूप से खुलेआम धड़ल्ले से प्रयोग करे जावत हे, जेमा कभू भी अगर गैस सिलेंडर फटत हे तो एक बड़े हादसा हो सकत हे। प्रशासन, पुलिस अउ खाद्य विभाग से लेके जन वितरण विभाग के नाक के नीचे ये अवैध काम ला अंजाम देहे जावत हे अउ विभाग मन ह मौन साधे बैठे हे, जेकर चलते घरेलू गैस सिलेंडर के धड़ल्ले से व्यावसायिक उपयोग करे जावत हे। आखिर व्यवसायी मन ला अतका अधिक मात्रा म घरेलू सिलेंडर कहाँ ले उपलब्ध हो जाथे? ए ह एक ठन जांच के विषय हे। रतनपुर के सबले भीड़ भाड़ वाले क्षेत्र, जेन म पुराना बस स्टैंड, नूतन चौक स्थित शासकीय प्राथमिक कन्या शाला के पास अउ भीम चौक स्थित शासकीय कन्या उच्चतर माध्यमिक विद्यालय के पास के अलावा नगर के हर चौक चौराहा म कई ठन चाय दुकान अउ ठेला म स्थानीय प्रशासन अउ खाद्य विभाग ला चुनौती देत हुए घरेलू गैस सिलेंडर के बेरोक टोक सरेआम प्रयोग करे जावत हे। पुराना बस स्टैंड, जिहां बिलासपुर कोरबा ला जोड़े वाला मुख्य सड़क हे, जिहां लोगन के भारी भीड़ अउ 24 घंटा मोटर गाड़ी के आना जाना लगे रहिथे, अइसन म घरेलू सिलेंडर के खुला प्रयोग ह प्रशासन बर चुनौती ले कम नइ हे। एखर अलावा भीम चौक स्थित शासकीय प्राथमिक कन्या शाला के तीर ठेला मन म घरेलू सिलेंडर के खुलेआम नियम के धज्जियां उड़ात हुए व्यावसायिक उपयोग करे जावत हे। अउ सबसे व्यस्ततम मार्ग भीम चौक, जेन ह स्थानीय आरक्षी केंद्र ले महज कुछ ही कदम के दूरी म हे, अउ एही तीर शासकीय कन्या उच्चतर माध्यमिक विद्यालय मेर खुलेआम गुमटी अउ हाथ ठेला म घरेलू सिलेंडर के प्रयोग करे जावत हे, जेन एक बड़े खतरा के कारण बन सकत हे। एखर से काफी बड़े मात्रा म जनधन के हानि होए ले इनकार नइ करे जा सकय। ए चाय दुकान, ठेला अउ होटल मन म हर महीना लगभग पाँच से छह घरेलू सिलेंडर के खपत होथे। आखिर ए मन ला व्यावसायिक उपयोग करे बर अतेक अकन घरेलू सिलेंडर कहाँ ले उपलब्ध हो जाथे? ए ह एक ठन बहुत बड़े जांच के विषय हे। एखर से बहुत बड़े राजस्व हानि घलोक होवत हे। एमन के खिलाफ स्थानीय प्रशासन अउ खाद्य आपूर्ति विभाग द्वारा सालों से कोई कार्रवाई नइ करे गए हे, जेखर चलते इखर हौसला बुलंद हे। जी, रतनपुर एक धार्मिक एवं पर्यटक स्थल है, जहां रोज़ हजारों की संख्या में यात्री आते जाते रहते हैं। चौक चौराहे में भीड़ लगी रहती है। इसके साथ साथ लगभग 350 गाँवों का ये जंक्शन है, इसलिए भीड़ तो लगी ही रहती है। यहाँ जो घरेलू जो गैस है, उसको ठेले में, चाट दुकान में, अंडा दुकान में, रोड किनारे लगा करके, स्कूल के दरवाजे में लगा करके जो घरेलू गैस को यूज करते हैं, उससे कभी भी कुछ भी घटना घटने का आशंका है। ये ऐसा नहीं होना चाहिए और इस पे शासन प्रशासन का कोई ध्यान नहीं है, जो एक चिंताजनक है। रतनपुर ले डिजिटल रिपोर्टर गुरुदेव सोनी के रिपोर्ट।